बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नन ममुंगा स्टार्ट कऊ यूनिट नंबर 11 क्लास 10 की मुंगा ऑर्गेनिक केमिस्ट्री बस स्टार्ट कऊ और द दुच कम चैप्टर जी ऑर्गेनिक केमिस्ट्री बदी बस बिया हाइड्रोकार्बन दे दर पेपर पर लिहाज ची कम दी दैट इज वेरी वेरी इंपॉर्टेंट दी और दादुम सर ऑर्गेनिक केमिस्ट्री दा ददी नफस बिया बायो केमिस्ट्री दा अब इंशाल्लाह मुंगा डिस्कस कऊ नन मुंगा चैप्टर स्टार्ट ची कम दे लेक्चर 1 जमुंग सर दे थर्ड नंबर चैप्टर की ऑर्गेनिक केमिस्ट्री ऑर्गेनिक केमिस्ट्री नन जमुंग क्लास ची कम दे ऑर्गेनिक केमिस्ट्री वैसता और दागी बमुंगा यानी इंट्रोडक्शन बकू टिकता और दागी बल्ला के शांति हिस्ट्री वायु सास पर बुक की जिसोना वर्कड़ी दागी मुताबिक पमुंगा हिस्ट्री वायु जगह चरदी हिस्ट्री जी कम दा काफ़ी घटा था पर सेकेंडरी बुक की बिया काफ़ी घटा था ठीक था नजलती जिसोना हिस्ट्री वर्कड़ी दागी मुताबिक पमुंगा दा हिस्ट्री जी कम दे मुंगा वायु ठीक था रजुंग अखपल टॉपिक ला ऑर्गेनिक केमिस्ट्री की फर्स्ट नंबर मुंगा इंट्रोडक्शन नजूच इंट्रोडक्शन की मुंता सवई ठीक शो नो तकरीबन जमुंग सरा दनन्ना तकरीबन 200 ईयर एगो दनन्ना तकरीबन 200 काला मख की चिकम अर्ली केमिस्ट्री अगो चिकम दे कंपाउंड क्लासिफाइड को पदवो कैटेगरी की कंपाउंड चिकम दे यानी दाई क्लासिफाइड को पदवो कैटेगरी की ऑन द बेसिस ऑफ सोर्स यानी द सोर्स पर बेसिस कल डिवाइड कलर यो लेनुम वर को ऑर्गेनिक कंपाउंड और बल लेनुम सवर को इनऑर्गेनिक कंपाउंड यो लेनुम सवर को ऑर्गेनिक कंपाउंड और बल लेनुम सवर को इनऑर्गेनिक कंपाउंड नुपागा टीम की बद्वी डिफिनीशन को ची ऑर्गेनिक कंपाउंड बमुंगा आगे कंपाउंड तवायु आगे कंपाउंड तबमुंगा वायु ची आगा मुंगा ऑब्टेन को आगा मुंगा हासिलो दसना द लिविंग थिंग ना आगे ले बनुम दुइसो वर्को दगे तबद्वी ऑर्गेनिक कंपाउंड बैसे तवे ऑर्गेनिक कंपाउंड बाय आगा कंपाउंड तवे ची आगा बाय अगस्तो द लिविंग थिंग ना वस लिविंग थिंग मुंग सर सूखती यानी प्लांट्स थी और एनिमल्स दी करना दा मुंग सर सदी लिविंग थिंग दी वस लकम मिसाल सवर कई लकम मुंग सर सदी फेट्स थी फ्रूटीन दी मुंग सरा फेट्स थी फ्रूटीन दी वस कार्बोहाइड्रेट्स थी दा टूरिज्म सरी दा मुंग सरा चिकम दे ऑर्गेनिक कंपाउंड दी नुद्वी वी चीज मुंग सरा ऑर्गेनिक कंपाउंड बमुंगा हसिलो ऑब्टेन कुबा दसना द लिविंग थिंग ना दसना बे हसिलो द लिविंग थिंग ना दिस पाकर टीम की द्वितीय सी डिफाइन को दा का शांति दा से भाई डिफाइन कवलो और इनऑर्गेनिक पैसा तवेले इनऑर्गेनिक कंपाउंड भाई आगा कंपाउंड तवे चागा भाई ऑब्टेन को जैसे ना द नॉन लिविंग थिंग ना जैसे ना बयासी लो द नॉन लिविंग थिंग ना दगले भाई नेम सवर को इनऑर्गेनिक कंपाउंड यानी नॉन लिविंग थिंग्स में सरी यानी मिनरल ना बयागस्तो मादनियात ना बयागस्तो ठीक शो दगले भाई नेम सवर को जमुन सर्च कम दे इनऑर्गेनिक कंपाउंड भाई वाला वर्क वालो पता का टीम के द साइंटिस्ट टू पदी मानी बिलीव हो ची बस दा खबर टिकता दा खबर ची कम दा टिकता बस दा खबर रवाना पदी की जमुन सरा यानी यो थ्योरी राला वाइटल फोर्स थ्योरी जमुन सर सर आला यो थ्योरी राला वाइटल फोर्स थ्योरी और साइंटिस्ट जमुन सर से ब्राजीलियस राले जमुन सरा ठीक शो ब्राजील जमुन सर राले द प्रपोज करा यो थ्योरी ची दा थ्योरी जमुन सर से निमदे वाइटल फोर्स थ्योरी वाइटल फोर्स थ्योरी चिकम दा सास बाबू के सिर्फ नेम वर कड़े वाइटल फोर्स थ्योरी पे 1815 के राला और दस खबर वकड़ा दोम दक खबर वकड़ा छे लिविंग सुम सर चिकम ऑर्गेनिक कंपाउंड दी दा बमुंगा हासिलो यानी द लिविंग थिंग नाउ इनऑर्गेनिक कंपाउंड बमुंगा हासिलो दोन नॉन लिविंग थिंग ना और दा खबर वकड़ा छी ऑर्गेनिक कंपाउंड चिकम दी यानी दा वही सो वाइटल फोर्स थ्योरी से वही वाइटल फोर्स थ्योरी जमुंग सरदा वही छी ऑर्गेनिक कंपाउंड आर प्रिपेयर्ड इनसाइड अ बॉडी ऑफ लिविंग ऑर्गेनिज्म बाय सुपर फोर्स इट्स कॉल्ड वाइटल फोर्स थ्योरी दिस खबर वकड़ा दिदा खबर वकड़ा छी जमुंग सरा ऑर्गेनिक कंपाउंड चिकम दे दामुंग सिर्फ और सिर्फ दामुंग प्रिपेयर कवले शू इनसाइड द बॉडी इनसाइड द बॉडी की दनन जमुंग सरा दागिने मुंग दा प्रिपेयर कवले शू वली दितो वली वीची दा जमुंग सर चिकम दे ऑर्गेनिक कंपाउंड बताओ सिर्फ प्रिपेयर को दो लिविंग थिंग ना पसा वजा या साथी साइंटिस्ट पे रीजन मोर कई नो अगो वीची पदे वजे मुंग दा सको यानी मुंगा दा ऑर्गेनिक कंपाउंड चिकम दे दामुंग द लिविंग ऑर्गेनिज्म ना पदे वजे प्रिपेयर को जका ची दे पारा यो सुपर फोर्स पकार दे यो सुपर फोर्स पकार दे यो वाइटल फोर्स पकार दे और आगा वाइटल फोर्स चिकम दे आगदम सर नेचुरली मौजूद दे आगा सा मौजूद दे नेचुरली मौजूद है दी वाइटल फोर्स थ्योरी मतलब सर वाइटल यानी वाइटल फोर्स वी नो ऑर्गेनिक कंपाउंड बदम सरा
تیاریږي وایټل فورس چې کوم دی هغه وي نو ارګینیک کمپاوند به تیاریږي. او بله دا خبره وکړه چې دا اټ از امپاسبل دا خبره امپاسبل ده چې مونږ ارګینیک کمپاوند چې کوم دی دا پریپیر کو په لیب کې. دا خبره امپاسبل ده چې مونږ ارګینیک کمپاوند څه کو پریپیر کو. دوه خبرې دا وکړې. پیله خبره دا وکړه کو ارګینیک کمپاوند مونږ الو دا به د لیوینګ ارګینیزم نه الو د څه نه به الو د لیوینګ ارګینیزم ځکه چې دې لپاره یو سوپر نیچرل فورس ضرورت دی او هغه سوپر نیچرل فورس چې کوم دی هغه قدرتي دی هغه ما او تا نشو جوړولی هغه قدرتي فورس دی او دغه قدرتي فورس په ترو باندې زموږ سره څه کېږي ارګینیک کمپاوند چې کوم دی هغه پریپیر کېږي. او بلې خبره دا وکړه چې دا امپاسبل ده چې مونږ ارګینیک کمپاوند پریپیر کو یعنی تیاری کو پس کې په لیب کې. ولې ریزن څه ورکوي هغه وایي ځکه چې د ارګینیک کمپاوند لپاره څه ضرورت دی یو د نیچرل فورس ضرورت دی او هغه نیچرل فورس چې کوم دی هغه په لیب کې نه وي نو د هغې لپاره یو نیچرل فورس ضرورت دی. نو ریزن په دغې وجه ورکوي چې د هغې لپاره نیچرل فورس ضرورت دی او هغه نیچرل فورس چې کوم دی هغه زموږ سره په لیب کې نه وي. نو په دې وجه د وی چې اټ از امپاسبل ټو پریپیر ارګینیک کمپاوند اینډ لیب. نو دې تیوري چې کله دا پیښ شوه د دې نه پس ساینټسټ نورم دغه بلیف شو چې بس دا خبره ټیک ده چې ارګینیک کمپاوند مونږ الو د پلانټس نه او د انیملز نه ټیک ده. په ده پسې بیا زموږ سره څه چل وشو یعنی په ده پسې زموږ سره بل ساینټسټ راغلی څه ټایم پس چې کوم دی څه ټایم پس زموږ سره راغلی هولر چې کوم دی هغه موږ سره راغلی دونه ډیټیل پکې نه ځو موږ. هولر چې کوم دی هغه څه وکړو یا ساتئ فرست ارګینیک کمپاوند دی یوریا چې دا چې کوم دا یې زموږ سره په لیب کې پریپیر کړه. دا ارګینیک کمپاوند دی او دا یې څه کو په لیب کې دا په لیب کې چې کوم دی دا یې پریپیر کو یعنی د ان ارګینیک کمپاوند نه د څه وکړو د ان ارګینیک کمپاوند امونیا ساینایډ چې کوم دی دا یې اغوستی پوټاشیم ساینایډ امونیا ساینایډ یې اغوستی NH4 CNO دا یې واغوستو ان ارګینیک کمپاوند دی هولر او دیله یعنی هیټ په ورک موږ یې څه راکړو یوریا یې راکړه. څه یې راکړه یوریا او یوریا چې کوم دا موږ سره څه دی دا موږ سره ارګینیک کمپاوند دی. نو چې کله د په لیب کې د ان ارګینیک کمپاوند نه ارګینیک کمپاوند تیار کو نو دغې نه پس چې کوم دی دا فرست کمپاوند یوریا یاد ساتئ ښه چې دا پریپیر شوی دی په لیب کې او چا پریپیر کړی دی هولر ټیک شو. نو د دې نه پس بیا ساینټسټ چې کوم دی ساینټسټ ته یو رو میلاو شو. ساینټسټو د دغې نه پس بیا څه وکړل یعنی د ټایم تیریدو سره میلیون اف ارګینیک کمپاوند چې کوم دی هغه تیارېدل شروع شول په زموږ سره چې کوم په لیب کې زموږ سره روزانه ایوری ډے په لارج نمبر اف کمپاوند چې کوم دی هغه به د هغې به تیاره کېدل چې کوم دی هغه زموږ سره شروع شول ټیک شو. نو دا زموږ سره دا زموږ سره هسټري. بیا موږ دی په هغه ټایم کې ارګینیک کیمسټري چې کوم دی موږ سره چې کوم دی داسې هم ډیپینډ کوله چې هغه زموږ سره چې په هغې کې کاربن چې کوم دی موجود وي هغې ته به ارګینیک کیمسټري وي ټیک ده. نو اوس راځو نو مونږ څه وی چې هولر چې کوم دی د څه وکړو امونیا ساینایډ راواغوستو ان ارګینیک کمپاوند راواغوستو او د ان ارګینیک کمپاوند نه څه کو یعنی یوریا چې کوم دا هغې موږ سره څه کړه هغې تیاره کړه فردر پریپیر کړې ده په لیب کې. دا زموږ سره څه دی یوریا ده ټیک ده ارګینیک کمپاوند دی. اوس راځو مونږه ماډرن کنسپټ ته ماډرن ډیفینیشن ته د ارګینیک کیمسټري چې دغې نه پس چې کوم دی دغه تیوري وایټل فورس تیوري ریجیکټ شوه خبرې ختمه شوه ځکه چې هغه زموږ سره کومه خبره کړې وه خبره غلطه شوه. نو دې نه پس ماډرن کنسپټ څه دی ارګینیک کیمسټري څنګه ډیفاین کوي. ارګینیک کیمسټري موږ داسې ډیفاین کوو یعنی د سټډي اف هایډروکاربن اینډ دیئر ډیرایویټیو یعنی د کله موږ څه سټډي کوو د هایډروکاربن سټډي کوو. هایډروکاربن څه ته ویلی شي هایډروکاربن موږ هغه کمپاوند ته وایو چې په هغې کې موږ سره څه وي کاربن وي پلس څه وي زموږ سره هایډروجن وي زموږ سره. نو داسې قسمه کمپاوند ته به موږ څه وایو هایډروکاربن چې اونلی صرف او صرف دا دوه ایلیمنټ پکې ګورې ادروایز بل ایلیمنټ پکې موږ سره نه وي. نو هایډروکاربن موږ څه ته وایو هایډروکاربن موږ هغې کمپاوند ته وایو چې په هغې کې موږ سره څه وي دوز کمپاوند وچ هیو کاربن اینډ هایډروجن چې کاربن او هایډروجن پکې وي دغې ته موږ څه وایو هایډروکاربن. او ورسره the study of hydrocarbon and their derivative مطلب څه دی یعنی موږ سره فار ایگزامپل هایډروکاربن ما واغوستو دا زموږ سره دا موږ سره CH4 دی دا هایډروکاربن دی که نه یو پکې کاربن دی
वन पकी कार्बन दे और सलोर पकी सदी हाइड्रोजन दी करा सो दैट इज कॉल्ड हाइड्रोकार्बन दा जुम चर से यानी हाइड्रोकार्बन दे वस दा एग्जांपल मार आवाज तो दा CH4 शो उससे डेरिवेटिव एक्सप्लेन को ची डेरिवेटिव मतलब से रे वस चिकला द दी CH4 ना यो हाइड्रोजन सशी सब्स्टिट्यूट शी यानी रिमूव शी सशी तुम सरा यो हाइड्रोजन चिकम दे आगजम सरा सब्स्टिट्यूट शी द दे पे सोक राशि या क्लोरीन राशि या ऑक्सीजन राशि या नाइट्रोजन राशि नो दा प्रोडक्ट दल तराले दा प्रोडक्ट चिकम दे दल चिकम दाराले दारा दिस शो डेरिवेटिव शो दा दिस शो तुम सरा डेरिवेटिव शो दा सिम रातलेशी यानी दा क्लोरीन चिकम दे सलोर क्लोरीन रातलेशी कार्बन टेट्राक्लोराइड हम रातलेशी दा सी कार्बन टेट्राक्लोराइड दा सी यानी द यो कार्बन नंबर सलोर क्लोरीन चिकम दे दा बसशी दा बती गैर शापे रजम सरा बॉन्ड और या सत कार्बन सलोर बॉन्ड जोड़े सही ना देखिए दा पलास शिल की सो इलेक्ट्रॉन दी सलोर इलेक्ट्रॉन दी नु दा रत शो डेरिवेटिव शो नु दा सिम रातलेशी यानी क्लोरीन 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 नु वस्त शो तुम सरा दा जम सर शो यरंदा द हाइड्रोकार्बन डेरिवेटिव शो नु दैट इज कॉल्ड डेरिवेटिव नई लेक्चर की मुंग असर डिस्कस कर ऑर्गेनिक केमिस्ट्री दागे इंट्रोडक्शंस ठीक था दगशान दागे चिकम दे वाइटल फोर्स थ्योरी में एक्सप्लेन करा और दागे सर चिकम दे मुंगा ऑर्गेनिक केमिस्ट्री जमुंग सर चिकम दे अगा मुंगा सतवेलेशी डेरिवेटिव सतवेलेशी हाइड्रोकार्बन सतवेलेशी दा मुंग चिकम दे खबर डिटेल माने मुंग सरा एक्सप्लेन कर